श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर भगवान की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। देव वसंतराव नाईक की जय। काशीनाथ नाईक की जय। करताणी संत के, एक जागे पर नामदेवराया कच, नामाने केशव राजा, केला रे मन चुकवी माझा. नामदेवराया कच, प्रभु. हा. एकला नेम करलिदे छा के लागो. हाव. आप चुकायस लागो. हाव. आज पाचवो दन काय? हा. पाचवी सेवा आणि वर्ष तिसरो. हा. संत के, लेकिन आंगडा बंजारा समाजेरो, समाज का रहना रान में, खाना उसका पान में। नामन आवाज कुणव? कान करे। कोनी काई? हा वा। बंजारा समाज। हा। खोळा डोंगरेर माई रेवाळो समाज, परंतु भगवान सेवालाल महाराज, हा, समाजेर माई अवतार लिदो। हा। आणि तम हमार उद्धार किदो। किदे, किदे। आणि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। जे जे वेळे धर्मेर पे अत्याचार होच, हा, धर्मेर ग्लानी होच। हा। एक जागेवर संत शिवचरण बापू वर्णन करच। हा। संत ईश्वर सिंह अमृत लीलार माई. हा. संवाद करीती शिव पार्वती, संवाद करीती शिव पार्वती, पाप झाले बंजारा जाती. संत शिवतन बापूर उद्गार छ। हा। बंजारा समाजेर माई पाप वाढे लागो। हा। जना संत सेवालाल महाराज अवतार लिदो। हा। करतानी चालो। बाहेर गावी त्या भजनी बोलेवाळा छ। हा। मग म्हणजे एक वटपणा करायला लागायचं म्हणून बोला म्हणजे। हा, हा। हा, केला महाराज शेजार कसे 5-10 मिनिटं बोलले। हा, काय झालं? तम हम म्हणजे एक बापेर बेट बेटे छा। हा। तम हम एके बापेर बेट बेटा छा। हा। पण काई अंतर छ तमार हमारे माई? छे, जेरो ईश्वरसिंग के सरीको बाप छ, सोनगड अमरगड सरीको जेरो घर छ। हा। का संत ईश्वरसिंग बापूजी प्रार्थना करता, चालू भजने सुरुवात। बापू भजनेर माई के लागो। हा। ओम कार प्रभु। हमार मामा उधर भी आवाज रोज बोल बोल बेसरेस नाही। मामा तमा दाखल मारो खेळ बोल धाडा। मारो आवाज बेस मेलो। हा। पण नेमकाच गजर किदो भारत घ्या। मामा भाडे सार कारभारे गोस। मारो गजर वेळो। हा। नी काय पोपी बेटी छ। हा। जो पोपी बेटी बेरती। हा। मारो गजर वेळो डोकरी रो सोबतच व्यो। हा। मग जु जु भजन उठाव, जु जु डोकरी रो। जु जु भजन उठाव, जु जु डोकरी रो। हा। मार ध्यान चले गो, मग पोपी रोरिये का बा? हा, हो, कळगो पोपीन का? हा, मग भजन बंद कर दिनो तसे थांब। हा। मग गो पोपी कर। मला नी पोपी आहे। मग भजनेर गजर किदो जना तार आसू थांबरे कोनी, सारखी रोरी छी तू। हा। तो केला, ज्ञानो हानू काई छेनी केला गो। मला काय भजन आवडरे छ, काय नेमका रोरी छी का? हानू काई छे केला गो। मला वात तो का? हा। काई कोनी केला गो। 15 दिन यार केला मार भेसी वेई ती। वेई ती। हालिया दिन ती केला गो, वघारा। वघारा दिनी केला गो, वघारा मरगो केला गो। हा। मला वतरीक वाते सारू, हानू कोनी केला गो। हा। वघारा आलदाणू तारा आलदाणू सरपंच केला गो। हाव ध्यान आरोच। हाव। तो तारा आवाज सांभळ नी केला गो, मार वघारा ध्यान आरो केला गो। हा। हाव। मग लागो हानू छे छा, का आवाज बेस मिलतो मारो। हा। તમારે કાંઈ છે સાહેબ? आपण केळे बंदे केते जरा। हा। मार तमेन मालम का? हा। संत सेवालाल महाराज अवतार लिदो। हा। कारण उभेड बापू पकारे। गोरू सारू लिदो अवतार। उभेड बापू पकारे। समाजेर माई अधर्म वाढे लागो। हा। तेवढेच भगवान शिव आणि पार्वती के लागी। हा। महादेवेन पार्वती के लागी, भगवान। हो। अब अवतार लेणो लागस रे के लागो। हा। जन संवाग्र जन के लागो संत रूपी अवतार लेणो लागस। हा। पण के ला अधर्म वाढे लागो। हा। अधर्म वाढे लागो। तर महान राक्षस, राक्षस म्हणजे काई छ? हा। जन माता पार्वती शिवेन के लागी, भगवान, हा। ये धरती पर राक्षस काई छ, अधर्म म्हणजे काई छ? हा। जर एक जागे पर तुलसीदासजी रामायणेर माई वर्णन करच। हा। तुलसीदासजी रामायणेर माई वर्णन करच। हा। बाड़े खल बहु चोर जुआरा, ते लंपट पर धन पर दारा, मानही मातु पितु नहीं देवा, साधुन सन करवावी सेवा, जिनके यह आचरण भवानी, ते जानिउ सब निशिचर प्राणी। हा। का? बाड़े खल बहु चोर जुआरा, जे नीतिमत्ता भ्रष्ट वेगी। भ्रष्ट। खल म्हणजे नीच। हा। मानही मातु पितु नहीं देवा, साधुन सन करवावई सेवा। तुलसीदासजी कच, हा। जे याडी बापेन मानेनी, साधु संतेर सेवा करेनी, येच म्हणजे राक्षस। हाव नी। करतानी संत सेवा भाया अवतार लिदो। हा। तम हमारे माई ईश्वर सिंह बापू अवतार लिदो। लिदे, लिदे रे। काई करतो तो समाज मा। हा। कोनी काई? हा। माता काकस बारो बापू जन्मे कारण, तार गोर बणे विद्वान। विद्वान। का? संत शिक्षण बापू उद्गार छ। हाव। देशो देशी करू भ्रमण, देशो देशी रे करू भ्रमण, देख रे बापू गुरुरी दिन दशान, हरदे रे माही तू देखा शोधन, चालो रे जोगिया। बापू ईश्वर सिंह नाम भवन, गोर बंधारे करिता हिंडरो गामो गाम। वाह। हीन दीन बळन, गोरा करे ते खोटे। जुने भजन, जुनं ते सोनं वेत्ते। का? रणसूर मर्दानी भजन वेत्ते। का? जुनं ते, जुनी डोकरी डोकरी भी गीत बोलती ती। जुने मारे अमर सिंग दादा ने, रेखा मामा ने जुने भजन ये भी बोलते थे। अब हम ही बोला छा नी। का? जुनी डोकरी भी बोलती ती, कारण का की जुनं ते सोनं वेत्ते। जुनी जुनी डोकरी गीत बोलो, वराडा आवतो तो। हा। आवगो नी मन फेर करे शिकवहान। हा। चलो, जुनी जुनी डोकरी गीत बोल री गीत। हा। मोसेरो गीत नव्हतं रो। काय वठाय वो? दूर देशेती वराडे आयो छ बाई, मन बेमालेलो। वा, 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 वा। दूरना देशेती वराडे आयो छ बाई, मंडपे मलेलो। हा। आणि जुनी जुनी डोकरी गीत बोल री। हा, वा। जर एक मार भोजे खुनान रच। हा। ड्रायव्हर जणीच। हा, वा। मग नानक्या, मै बोलू का रे एखादी गीत? हा। मला वैरी तोल कच्चा काळच बोल रीस दादी ने बोले। कोनी कोनी केला, मी बोलूच एखादी। मग बोलू। हा, मग केला, इसी की मेली ये मोबाईल की पहिले पण। हा। लिदी, मग केला, दो भेने एक माईक दस, वठाई की तू। आबे रुकी। तू कर वठाई। मारे समजाणेरो दोस्त चिकू वाळो को। मग केला, मेले, मग केला, झाला बाई पर। मग केला, ना, उकला नानक्या आई काही छे सा। आंगेर कडी तो सांभळ तू, मला कबेर, काही कडी मग केला दुसरी कडी आछस वठाय, वठाय आजीव। मारे समजाणेरो दोस्त चिकू वाळो को, समजण खावी काई चिकू तो ना बोलो काई कोर। मग केला पापा, हाई शिकना मिली छी काई? का केरो छू? जुना देश सोना वेतो। संत ईश्वरसिंग बापूर भजन वेते। संत रामराव बापूर वडील परसराम बाबार भजन वेते, गोड करा रे भक्ती सणगार, वन वन धुंडा रे सेवा भाया। कत का धुंडिया के लागतो का? पंजाब छोड बापू गड पोहरा आयो, पंजाब गड छोड रे बापू गड पोहरा आयो, देवळे मा पूजा कर ध्यान लगायो, काई हो लोकुरे मने मा कोनी भायो, वाह। हमारे देवळे मा कतेरो आयो। तारी मारी रो भेद हो। सुनिया पडीचा भगती। हॅलो, चालू सेकर। या एकच पन्नास काढू छू, बाद एक गुण शेवटी ओडी लिस्ट चालू छे। चालू सेकर ईश्वर सेवा डेकोरेशन, पांडुरंग डॉक्टर राठोड, एनु सामने 51 रुपया म्हणावं। धन्यवाद, सेवा आशीर्वाद, चालू से सुरुवात। धन्यवाद, चालू। आबा, फोनच काय बाबा? हा, मग लागो। झडी लागली। हा, खरे का आंगळे बस के तसं। हा, वा। मग लागो, लार गर्दो करे, पण आई काय बाकी ती। अरे, अरे। हा, वा। रान कमी रेणो मनख्याना। 15 बोलली ते हेटे रेणो। हा। जरा जरा फरे दो। मै घड में द्या मिनूस मला आमचं। कधी द्या मिनूस मशीन मला आमचं। का? देव दो, मती दो, पण दो। दो। हा, वा। हा, वा। आणि मन जर आपण दिने तर सवार बदवारी वागीर हाटे पण गठाई योग्य केन का? सेवण की से महाराज, दिने मया आवश्य। हा, एकेन पण छोड्यावा कोनी। छोड्या। का बापू के लागो, पंजाब छोड बापू गड पोहरा आयो, देवळे पूजा कर ध्यान लगायो। कारण अरे, how चालू कर, मारो कमी करणार, पण पिसा होता। हाव। हॅलो। ईश्वर सिंग बापू, जुने भजन बोलो करा, कुंदा विष्णू राठोड, एनु सामती 101 रुपया म्हणावं। धन्यवाद। सेवा आशीर्वाद, चालू से सुरुवात। हाव, पांडू सुने, कमिशन दुसरे पट्टे काटतो दुसरी बर। हाव, कोण जाय दो, आणि काकर माईक चालू। फुफी तो हातला बर देरी छी काय? कोता जाव रे कोईतरी? हा, जाओ, जाओ। का? भीक मागे ती पेट भराय नी। भराय नाही। अरे, पिसा मागे तो भिकारी बी कमालच। कमालच। पण एकदम पिसा दो प्रेम रस। माय बाप प्रकार संसार धके नी। हा, धके। पण प्रेम रस, मोठपण रस, कारण जिव्हाळ्यानच जिव्हाळ्यानच मनख्या। आणि आपण कळे मार जिव्हाळा वागीन कतरा खुश। हा, हिशोब लागते। हा, हा। कारण संत ईश्वर सिंग बापू, हा। पंजाब छोडता तब हमा सारू गोरू सारू वन वन भिनो आणि साधू 1 मे 1989 माई संत ईश्वर सिंग बापूजी ब्रह्मलीन वेगे। वो वेळेस वाटतो तो की समाज आज पोरकोवच काय को, समाज आज पोरकोवच काय को। पण संत शिवचरण बापूजी ओर गादी पर बेठे आणि वारसा चलाय। चलाय। माय बाप असो कार्यक्रम जर वाघीर माई रो नी, तो संत शिवचरण बापूजी व्यासपीठे ध्यानाव जावस। काही प्रत्येक मनेर माई तो, तो साधू। हा। अरे ओडी फररे, कारण साधू चले गो, संत शिवचरण बापूजीन काही कमी वेतो। काहीच। आणि संत ईश्वर सिंग बापूजी मोर इस्टेट वेती ती। हा। पण समाजेरो बापू देखो धोरा। अरे संसार त्यागो वही करा। अरे भाई वाह। चुकाला गो जन्म मरण। बापूजी, 1 मई 1989 माई ब्रह्मलीन वेगो। वा, वा। जर समाजेर वाटे लागो आपण दुरा सांभाळे। पण समाजेर धोरण देखो बापू, हा। संसारेन लात मारतानी, हा। समाजे सारू अहोरात्र हिंडो। हा। समाजेरो बापू देख धोरण, हा। संसार त्यागो तू वही कारण। हा। चुका नाको जन्म मरण रे, आठवण तारी रे आव बापू शिवचरण। काई काम कीधो? हा। सीता खोरी मा बापू मांडो। अरे भाई वाह। अरे राम नामेरो साधु कीधो जप। आहा। आयुष्य हानुज कोई साधु हुयो। अरे जीवेन झिजायो। पोखरणी रे कन सीता खोरी माई अहोरात्र तप कीधो। ऊच कोनी, साधु विद्वान केवढा वेतो संत शिवचरण बापूजी। हा। काशी माई रे कीधो भजा पाठ। अरे भाई वाह। हा, गुदर बाबारी घणी सगात। हा। शास्त्री मातन दोन वण रे, आठवण तारी रे। आव बापू शिवचरणा। आठवण तारी रे। बापू शिवचरणा। जर जीवतो जागतो देव आज वाराणसी माई, हा। काशी विश्वनाथ कछ। वा, वा, वा। जाता संत शिवचरण बापूजी वेदेर अभ्यास कीधो। हा। आणि भारत भूमी रे उपर या बामणेर माई चौथो नंबर आयो। वा, वा, वा। आवडो विद्वान साधु वेतो। हा। रात दन रे छिरे न जावो। अरे समाज रे सारू बापू लड़ लड़ जावो। अरे भाई वाह, वाह। मान गोर माटी उठेरो रे। आठवण तारी रे, आव बापू शिवचरणा। आठवण तारी रे। बापू शिवचरणा। 31 डिसेंबर है ना? 31 डिसेंबर 2022 रे भाई। हा। सांजेर 8-9 वाजेर भाई खबर पसरी, हा। की संत शिवचरण बापूजी ब्रह्मलीन वेगे करतानी। वेगे। वाळेन खबर पसरगी। हा, होय। गोरमाटी जे जेवण करते ते हातेर माई कोण, हातेर माई रे माय बाप। दुखेर वार्ता पसरगी। हा। आणि अमरगडे रे उपरिया, हा। दाटी वे लागी छ। हा। का? देशो देशेती बापू तारा गोळ्या रे छा। हा, हा, हा। एक मुरादी ना बारे धारो धारो रे छा। छोड़ा चालो हाथे ना आधार केरो छा। देशो देशेती बापू तारा गोळ्या रे छा। देखा मुरादी ना बारे धारो धारो रे छा। छोड़ा चालो हाथे ना आधार केरो छा। अरे वो वेळेस 9 वाजगे, 10 वाजगे रातेर। अरे शनेर शनेर माई आंध्रा व्हिये, तेलंगणा व्हिये, निजामाबाद व्हिये, डिचपल्ली व्हिये, नारनूर व्हिये, एवढी कन्नड व्हिये। देशे देशे लोक आले। देशो देशेती बापू तार गोर आरे छ। हा। देख मूर्तीन तारे धारो धार रे छ। रे। बापू, हा। छोड चलेगो रे कलागा हमेन आधार। केरो आधार छ। सुनो दिसच बापू अमरगड। अरे भाई वाह। वेगे वघाडे चेरी चेरी रो झाड। बोल, बोल। या या खावा छाती मारी झड झड। देशो देशेती गोळ्या रे। देखा मुरादी ना तारे। चालू शेखर प्रकाश जाधव, अमरगड, एम समदी 51 रुपया बोलावं। धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद, शिवचरण बापूर आशीर्वाद, चालू शे सुरुवात। हा? सुरू दिसच बाबूया। हाव। का? वो वेळे श्राद्धेर समय र। आणि गोरमाटी केलाग बापू, सुरू दिसच बापू, सुरू दिसच बापू अमरगड। हा। वेगे बघाड केलागो अक्षरी छेडीरो झाड। वा, वा। अहो आठवण आज गोरूरी छाती धडधड केलागो। हा। का? साधू कसो वेतो तो? हा। वसो साधू पुन्हा कोनी आलो। बरोबर। कारण तारे सरी गोकुळ आये रे बापू। अकबर कुळ पूछिये। अरे भाई वा। तारे सरी गोकुळ आये रे बापू, अकबर कुळ तारे सरी गोकुळ आये बापू, अकबर कुळ। तारे सरी गोकुळ आये बापू, अकबर कुळ। तारे सरी गोकुळ आये रे बापू। हा। आप खबर कुळ पूछिये केलागो। हा। अरे आषाढी कार्तिकी एकादशीन हमार दिंडी जाव लागी वा। एक एक खबर पूछे, एक एक। हा। काय नामदेव मामा? आवरे। एक एक खबर पूछतो तो। हा। कोनी काई? हा। चलेगो शिवचरण बापूजी। हा। कारण हा। घर छोड देवळ रे आते देवा। तारी मूर्ती राम रे देखले देवा। तारी मूर्ती यादा दिसेनी ना। देशो देशे देखा मूर्ती तारी छोड चालो हवे माया धारा गेलो। अच्छा, दुसरं काय? तारे सरी गोकुळ आये रे बापू, खबर कुळ पूछिये। काय विचार चालो। हा। तारे सरी गोकुळ आये बापू, खबर कुळ पूछिये। तारे सरी गोकुळ आये बापू, खबर कुळ पूछिये। चालू शेखर विश्वनाथ मुन्ना राठोड, महादेव नगर मार्केट, एम सामंत 21 रुपया बोलावं। धन्यवाद, चालू शे सुरुवात। धन्यवाद का? पिसा देणो करता मैं भजन बोलरो कोनी का? अरे वो साधूर उपकार छ मारो उपकार, मारो उपकार कोनी, तमारो उपकार। अरे नितर, हा। एक योगानंद बापूर मुख्य वाक्य छ। हा। व्यासपीठे परती बोलून हमारा योगानंद बापू आहे तो योगानंद बापूर एक वाक्य छ। जत केलागो संत ईश्वर सिंह बापूजीर पग छेनी केलागो। हा। जत संत ईश्वर सिंह बापूजीर पग छेनी केलागो, हा। वो तेरे गोरमाटी केलागो, आज भी पारधी नहीं। हा, अच्छा, अच्छा। हा? हा। तब हमार वाक्य छ काई? अरे, दहीफळे वाळे मालकेर वाक्य छ, साधा वाक्य छ। जत केलागो संत ईश्वर सिंह बापूर पग छेई, वत गोरमाटी केलागो पारधी नहीं। पारधी सरीक छ, पारधी सरीक। कोनी काई? हा। तारे सरी गोकुळ आये रे बापू। तारे सरी गोकुळ आये रे बापू। घर छोड देवळ आते। तारी मूर्ती देखले ते। तारी मूर्ती आज दिसेनी बापू, खबर कुळ। तारे सरी गोकुळ आये बापू, खबर कुळ पूछिये। जेवेळेस चले गेली, सुख दुखेर खबर के देते ते। वेळ कमी छ, आणि घणवेती महाराज आये छ, जरा मोठी सफारी वाळा महाराज। आपण बारीक बारीक सफारी येणो करा। हा। गोरमाटी भजन म्हणजे बँडेवाळे आतेरो कोनी किरो, पिसा फेडा मिले काम कर। कोनी काई? हा। का? चलेगो संत ईश्वरजी बापूजी, चलेगो शिवचरण बापूजी। वा। वाघ वाघ ओर जाळा सुनो रखाडेनी। रखाडे। संत शिवचरण बापूजी चलेगो। हा। ओर जागे पर साधू मेलगो। मेलगो, मेलगो। संत शिवचरण बापूजी तम हमेन एकलो छे तो देखेनी गोखेर। हा। कारण बार भजन कच, बापू देखेना गोखेर, वेतो तो एकलो याद। ए हा। मावालीरे रूपे बापूना देखाडो। बापू देखेना गोखेर, वेतो तो एकलो याद। मावालीरे रूपे बापू देखाडो। बापू देखेना गोखेर, वेतो तो एकलो याद। मावालीरे रूपे बापूना देखाडो। बापू देखेना गोखेर, वेतो तो एकलो याद। मावालीरे रूपे बापूना देखाडो। बापू देखेन गोखेन वेतो तो एकलो। हा। अब माऊलीरे रूपे देखलो रे। वाघ सुनो रखाडेनी जाळा। हा। माछळीना शिकाणू खोळ। बोल पिया, बोल, बोल। माछळीना खोळ शिकावे लो या मावालीरे रूपे देखाडो। बापू देखेना गोखेर, वेतो तो एकलो। मावालीरे रूपे देखाडो। वाघ सुनो रखाडेनी जाळा। अरे पिया बोल, बोल। शिकाणू लागेनी माछळी खोळ। माछळीना जाळा शिकावे लो या मावालीरे रूपे देखाडो। साधू देखेना गोखेर, वेतो तो एकलो या मावालीरे रूपे देखाडो। अरे भाई वाह, वाह। गाडी माई लगाशी बियाडी। हा। ओ नजारा सोगात रे, रे, ओ, मावालीरे रूपे माई देखाडो। मामा देखेना गोखेर, वेतो तो एकलो या मावालीरे रूपे माई देखाडो। कारण संत शिवचरण बापूजी चरित्र। हा। जत वत वत काय कोनी। हा। पण जत आपणो छेनी वत आपण केयेचा। हा। का? छाती ठोकन केयेचा, हा, हा। मारगडेर छत्रछायातेर लोक छा। हा। अरे, संत सूरदास बापूरे एक वाक्य वेतो। हा। रात दन बतायो गुरु ज्ञान, हा। छडा दिनो खोटे कर्मेन, हा। लगा दिनो सत धर्मेन। वाह। तर गोरमाटी माई साधू कमी येते कोनी। हा। सन्मार्ग बताये कोनी। हा। गुरु ज्ञान भी बताये कोनी। आछे धर्मेन भी लगाये कोनी। जन ज्यादा भगत येते महाराज। का? भगत येते। हा। का एक वेळेस मनख्या ज्ञान कमी रतो चालच। वाह। मनख्यान ज्ञान कमी रतो चालच। पण मनख्यार कर्म आछे चालच। वाह, वाह, वाह। मार गोरमाटीर साधूर कर्म आछे वेते। हा। ज्ञान भी वेतो। देखाचा नी कोनी कोनी साधू। हा। से कोनी केरो। हा। आसाराम बापू। आसाराम। राम रहीम बापू। याद बेटो। ई कोनी माता का कोनी केरो। हा। का? कोनी साधू वेते। हा। ज्ञानी वेते। हा रे। पण कर्म आछे कोनी वेते का तार जेलेर माई कैक छ। फुटा गे। कैक जामिने बाहर। हा। आ गोरमाटी साधून डाक छेई। हा। मार भजन को तो कु फेडा बापू उपकार। गुरु सारू लिदो छी अवतार। वाह, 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 वाह। हा? सोनगडेर माई बापू अवतार लिदो। हा। तो हमा सारू राधन काही किदो। किदो। हा? बापूजी एक भजनेर माई केतो तो। हा? उठो, उठो, मारा गुरु भजन हरे हरे सरे बढ़िया का। उठो, उठो, मारा गुरु। कतरा दन निंदेर माई जागी वाळ छ। हा। सोय वाळ छ का? हाव रे। मनक्या खरोखर निंदेम सुतो वेनी। हा। जब उठाड़े तो जल्दी उठ जावच। हा। पण जो मसट मारन पड़ो छ नी, हा, वो उठे। उठे, कतराई हलावो ना। हा। मसट मारन पड़ो यो मनक्या उठे नी। उठे। जो गोरमाटी अज्ञानेर निंदेर माई मसट मारन पड़े ते। हा। जे जागे कोनी। का? काही लोक जगाड देते। हा। काही जगाड देते, पण जामाळा जगाड देते का? हा। स्वतःरी मुठभळ भगाय सारू। हा। स्वतः डिझेल पाणी धकाय सारू। हा। पेट भरे सारू जगाड देते। पण मार संत ईश्वरसिंग बापूजी, हा, निस्वार्थी समाजेर सेवा कीदो। हा। आज मंदिरेर कळस लगा दिनो। हा। और का करे भजन छ। हा। शिव बापू साध्या सुरा दास हे, अमर गडे ना चढो कळस। शिव बापू साध्या सुरा दास, अमर गडे ना चढो कळस। शिव बापू साधा सुरा दास हे। अमर गडे ना चढो कळस। शिव बापू साधा सुरा दास हे। अमर गडे ना चढो कळस। हा? वेळ म्हणजे 9 वाजून 10 मिनिट रे मेरे, तो वात काई जाव। हा। हा। बोलता बोलता मन जरा मोठ पडे माणूस। हाव, हाव। हा। म जरा मोठ पड्या। हा। चल मार सासरवाडी रे मायनूस। हा। जाता जाता जरा परत रामपुरम चले। रामदेव मार समाज हो। रामपुरम चले गो सासरवाडी तो मार सासू के लागी। हा। आई छोरी केला तार भेनोई आयच। बाटी घाल दे केला, रामपुरे बाबस भूको तोरसा आहे। हाव। तो म जरा मोठ पड्या। हा। हा। केला गो, मन डबल की आजी खावानी बाटी करतानी। पण म केला कोनी मामी, म नेमकाच बाटी खारायचू। हाव। मार सासू बी काय कीदी, बुर दिनी बाटी, चली गी तांडे म। लार जरा लढाई चाल री काय को, चली गी देखी रोडी। म केला छोरी, म लार जरा शिकला को, तार भेनून बास घाल दिली बेट। म सोगोली बेट बास घाल। मार मोठपण काय, 8 वाजगे, 9 वाजगे, 10 वाजगे, 11 वाजगे, तरी मोठपण दम काढी। हा, मार मोठपण 10, 11 तरी दम काढी, पछ लागी भूक। छोरी बारकी सेती वही चली गी रमेन। म उठो, घर कोई न र, ओरडी मारी बाटी काढ लिदो, एक बाटी खा लिदो, जीवन जीव बाटी पूरा मेल दिदो। हा। 100 वाजली बेर झाडे। मार सासू वरती परती फरण आई, ओरडी घालत दिठी। अहो, मर तीन बाटी मध्ये एक खा मेले। भूक लागी आप। एक बाटी जामेली। हा। केला जे जे रांड मारी बाटी लेगी है, केला मोरो सत्यानाश जाओ। अब तो काई जुबान लगे। हा, म मोठपण्या मसट मारो सुतो तो। हा। म केला, अरे रे रे, जन खोकेर दी जन जन खालो, हा, तो मार कसे सत्यानाश हो। हा। मनक्या मोठपणे मा भरले छ। हा। 9 वाजून 10 मिनिट टाइम दे मेलो छ। हा। का? तो बनाऊ सोमागडे वा, आले, आले। नानू, नानू। दरवाजा वाजत वागियाचा संदीप, संदीप। मार सेवान आताच पूर्ण विराम देतो हूँ। मार चरणी, भगवानेर चरणी मार सेवा अर्पण करू छू। मार नतमस्तक तमार चरणी मेलताणी काई जर बोलता बोलता मार शब्द वेगे वे तो बेटा करताणी माफ करियो असा अपेक्षा बाळगू छू। सोपान फुआ पिसा लाय करे तू। हाव। हा, पिसावाला कोणी बस काय चीज का? बोलता बोलता जर शब्देला शब्द वेगे वे तो क्षमा मागू छू आणि क्षमा करे असा अपेक्षा बाळगू छू। हमेन आमंत्रित करेवाळ आजेर कार्यक्रम अन्नदाता यजमान हमारे दगडू हिमला राठोड। रामा हमार राठोड आणि उदर संपूर्ण राठोड परिवार भावकी हमार पांडु भेनो मन के लागो, राधाबाई छेसा के लागो, तू आजो थोडासे बोल। मला ठीक से थोडासे बोली।